के करेगी वा टुम्मा का? बोली खो जाएगी, खो जाण ना, कबड्डी खेल रहा, पड़ जाएगी तो। कबड्डी। बेटा, कदे घर नै तो सिर भी कोन दुख्या, क्यां के दौरे आवैं थे उसनै। 22 साल की बेटी थी मेरी। या कोई बड़ी बात कोनी जी, एक सेती आवै नी तो के किसी नै कह के आवै। तू पागल कोन्या माँ, स्याणी है। जब वे मन्नै काट के दाब सकै हैं, तो थारली बात बताऊंगी तो थारा के होगा? हमने के कर दिया ऐसा? अरे उरै आ रे, के जी में है तेरे? क्या बात होगी बाबू? के बात होगी? बेरा है कोन तन्नै? अरे साल भर हो गया तेरे भाई नै मरे नै, हैं? इन्हें बेचारे नै कितने दिन बिठाई रखांगे? ना जाके राजी है किते। बोल, गूंगा क्यों हो रहा है? जवाब कोन देंदा? मैंने कह तो दी थी माँ तै। के कह दी थी माँ तै? पर तुक थोड़ी बणा बाबू। अरे तुक क्यों ना बणता? सदा तो होंदी आई है तो। होंदी आई है, अपणा कोनी हो बाबू। तेरा बड़ा भाई था। बेशक। सुण गया, और भाभी लागे है, और भाभी का पल्ला देवर ओढ़ सके है। तो बाबू, एक बात बता दो मन्नै, मन्नै कदे इस नजर तै देखी कोनी अगली। मैं माँ समान समझूं, भाभी भाभी करेगा, इब तम एक दिन को बैठ जाओ उसके साथ में। क्यां तै छोरा के गैल पड़ रहा है? तेरा दिमाग खराब सै के? लोग तन्नै बेरा के के कहैं बाहर, के के सुणनी पड़ै है? लोगां की सुणां, किसकी सुणां, नू बता दे एक बार। इसकी सुणांगे हम तो, और म्हारी बात मानेगा? तो बाबू, कहण तो लग रहा मैं, मैं कोना कर सकता ब्याह। अगली नै ठीक लागै उड़ै ब्याह दो, मैं नाटूं थोड़ी हूँ माँ। कित भेजां भाई इसनै? हैं? नू बता दे ना, कित भेजां? दुनिया खाली होगी है बाबू। फिर घर में जो हो जाए तो क्या दिक्कत सै तन्नै? फिर वही बात है बाबू, यो कोई मजाक थोड़ी है, रिश्ता है, जिंदगी भर निभाणा है। मैं उस नजर तै कदे देख्या कोनी, कदे बात ना करी उस गैल। अरे नजर तै ना देख्या, दुनिया में पहले कोई काम इसा होया कोनी के, नू बता दे मन्नै। होया होगा, मन की बात है बाबू, मैं तो माँ समझूं हूँ। ना मन्नै अगली तै मजाक भी कोन करे, आज तक करे माँ कदे मजाक? कोन करे बेटा फिर। फिर? मजबूरी में सब किमे करणा पड़े सै। सुण गया? ये का मजबूरी के ना होंदे बाबू, मन मिले क्यों है? मैं हाथ जोड़ूं हूँ, चाहे अच्छा समझ, चाहे बुरा समझ मन्नै, लेकिन मैं ना कर सकता ब्याह। बेटा। भाभी नै किते ब्याह दो, बस। बेटा, सारी सोचणी पड़ै, नू कह्या करै, लुगाई की डोली आया करै इस घर में, और फिर आरती जाया करै उड़ै तै। इसनै के बेरा इस बात का? म्हारी मजबूरी बेटा, हम के करां? तो माँ, मैं के करूँ, मेरी मजबूरी कोनी के? मैं रोज घुट घुट के उसके गैल जीऊंगा फिर, अच्छी बात सै के? और हम घुट घुट के जीण लाग रहे, वो कोन दिखता तन्नै? हैं? इस बहू कान देखो ना, आत्मा रोवै सै भीतर तै। तो बाबू, बेशक ला दे मेरे पल्ले, ठीक है, लेकिन पल्ले लाया पाछे इसका जीवन विधवा बरगा रहेगा, पहले बताऊं, ये थारी मर्जी है, फिर भी लाणी तो ला दो। कोई ना बेटा, नू कह्या करै, आज से जिसी काल कोनी, काल से जिसा तड़का कोनी। माँ। अरे मेरा बेटा जिंदा रहे तो क्यां नै आड़े खाणे सैं मन्नै तेरे, क्यां खात्तर तेरे पैर पकड़ूं, क्यां खात्तर तन्नै धमकाऊं ये? तो कोई ना बाबू, देख, मैं हाथ जोड़ के माफी मांगू, मैं कोन कर सकता। समझा ले छोरे नै, ठीक रह जा काम। सुण गया, या बहू जागी राजी कोनी घर तै, और मैं कित बगा के आऊं इन्नै, नू बता, कित छोड़ के आऊं? के करे तो यो भी मजबूर है, यो कदे इसने देख्या कोनी गंदी नजर तै, जो गाड़ी कदे नू भी नहीं कही भाभी, माँ समान समझी है इसने। चल ठीक सै। क्यूकर मजबूर करां बालक नै, नू बता। मजबूर तो कोनी कर सकते, लेकिन म्हारी मजबूरी भी तो दिखणी चाहिए ना। अभी माँ बाप के कहण लाग रहे, लोग के कहण लाग रहे, रिश्तेदार के कहण लाग रहे सैं, कितने दिन ताईं बिठाई रखेगी आड़ै सिर पे? के करूं, मैं भी मजबूर हो रही हूँ, बताओ। तो इस पीपल का के करां, ना म्हारी बात माने ना सुणे। कोई बात ना स्याणा, छोह मारण की तो जरूरत कोनी, फिर इसका ब्याह कर दिया, इसने बिठाए रखेगा के छोरा नै? अरे तो मैं इस चक्कर में था, माँ सुनीता घर नै रह जाती, सुण गया मेरी बात? अब ब्याह तो करणा ही पड़ेगा, रिश्ता आले 50 चक्कर काटैं सैं। कोई ना, तो रिश्ता चक्कर काटैं तो ले लियो रिश्ता। ठीक सै तो कोई ना, मैं कर लूंगा बात। और रोटी की उड़ै ल्याइए, मैं नोहरे कान जाऊँ हूँ। माँ। हाँ। तू रोवै क्यां में थी? तू तो न्यू कहवै थी कि मैं कुलदीप नै दूसरी जगह ब्याहूंगी, दहेज ल्यूंगी ढेर सारा। तन्नै कोन बेरा, ढोंग करणे पड़ैं अकल के टोटे, ना तेरा बाप मन्नै मार के गेर देगा। क्यों माँ? तू जाणै कोन तेरे बाप नै? जाणू तो हूँ, फिर इतना भी थोड़ी है, रोणा थोड़ी जरूरी थोड़ी होवै है हर बात बात पे। रोणा तो मेरे बेटा याद आ जाए मेरे, आपे आ जाए रोणा तो। माँ, भाई तो मेरे भी याद आवे है, मैं भी रोणा शुरू कर दूँ? इतना जीऊंगी तेरे पूरी उम्र रोऊंगी उसने तो मैं। अरे फिर रोणा शुरू कर दिया। ठीक सै, कोनी रोंदी। ना रोंदी। तेरे बाबू की रोटी घाल दे, वो भाई लेके जागा। कित जाओगा? नोहरे में। अच्छा। थमने खा ली रे? खा ली मैं तो। सारी हाण रोण लाग जागी, कदे देख लियो आंसू टलकाणे शुरू कर दिए। तन्ने कोनी बेरा, इबे तू बालक सै, मेरा ओड़ हो जाएगी ना जब सब बेरा लाग जाएगा। सारी हाण एक ए बात राखै, तन्ने कोनी बेरा, तू बालक सै। मैं अनाज कोनी खाती के, मन्ने बेरा कोनी लागदा? के बताऊं तन्ने, बता। के बताऊं? किमे ना, बैठ जा, मैं रोटी ल्याऊं, मन्ने बेरा तन्ने कोनी खा राखी। बस सारी हाण झूठ बोले जागी, रोटी खा ली के मन्ने। लो बाबू, चा। चलिए बेटा। वो बाबू, थारे ते एक जरूरी बात करनी थी। हाँ, बता बेटा। बाबू, जब कुलदीप मना करण लाग रहा ब्याह ने, तो थम जबरदस्ती क्यों करण लाग रहे हो उसके गैल? वो तो अपनी जगह सही है ना। बेटा, जबरदस्ती के होती है, उसने खुद ने भी सोचनी चाहिए या बात, हैं? भाई, भाभी का के कसूर सै? बाबू, बता बेटा। कसूर ना तो कुलदीप का, ना कसूर मेरा, कसूर है किस्मत का। जो किस्मत में भगवान ने लिख दिया ना, वो तो होणा है। और उसका भी कहणा साची है ना, क्योंकि वो तो मन्ने भाभी समझै है ना, माँ समान हूँ, तो वो अपनी जगह सही है, तो आप रहने दो। जब एक के आदमी मेरे किस्मत में ना रहा, तो दूसरा का सुख कित तै मिल जाएगा बाबू मन्ने? बेटा, पहाड़ जिसी जिंदगी है, नू कोनी कटे। कहने में करण में बहुत फर्क हो बेटा। बाबू, थमने नू लागे है ना, अक भाई मैं कदे शिकायत का मौका दूंगी। आपने कदे भी कोई शिकायत का मौका ना दूं, मैं घर तै बाहर ना जाऊं, जिस तरह राखोगे ना मैं नू ही रह लूंगी। पर वो ना मान रहा ना, तो रहने दो आप, उससे कुछ मत कहो। बेटा, वा बात कुण कह है, घर तै बाहर कोन जाएगी, गलत कोनी होगी, लेकिन नू बता बेटा, सारी उम्र किस ढाल लिकड़ेगी? कोई बालक होने तो भी अपना गुजारा कर ले, हम कद ताईं बैठे रहांगे, नू बता। तेरी माँ अर मैं तो बाबू, थम रहे, माँ रही, थम रही, कट जाएगी जिंदगी नुए। के कट जाएगी बेटा, बूढ़ा आदमी है, बेरा हो है, सांस आवे तो आवे, ना कोनी आवे। रहने दो बाबू, बस मेरा तो कहना यो है, उसतै मत कहो। ठीक सै बेटा, मैं तो मजबूर सूं, बतेरी कह ली मन्ने तो, और कह के देखूंगा, वो मान गया तो, ना तो जिस ढाल चाल रहे, उस ढाल चालण दे बेटा। ठीक सै बाबू। देख कितनी बढ़िया बहू है, छोरे के समझ में कोनी आंदी। नो बाबू, किते बदनामी नहीं होने देगी। वो तो मन्ने बेरा है बेटा, संस्कार अच्छे दिए तेरे माँ बाप ने, लेकिन भगवान ने मंजूर कोन था। चलो बेटा, क्यों लेट हो गए? हाँ, चल बाबू। खाणा बण गया, खाणा खा के जाइयो बेटा। ना, ना। जी, खाने की कोई बात कोनी जी, अर के दूर सै, खाना खा के आए थे हम। फिर भी म्हारा बणा बणाया छोड़ के जाओगे, अच्छा कोन लागे, खा लेंदे। देख लो, खाणा हो तो रोटी खा लो। खा के तो आए थे बेटा, बता। तो चलो फिर, जवाब दो ना अगले ने, बूझण लाग रे। तो इसी कोई बात कोनी, बालक म्हारे पसंद सै, सुन गे मेरी बात, और कोई दिक्कत ना है किसी बात की। रोटी राटी खा के आए हम। मैं एक बात कहना चाहूँ जी। हाँ, बताओ जी। मेरे पे सिर्फ एक लड़की लड़की है। काल ने कोई दहेज की डिमांड करो, नौकरी लाग रहा आपका बेटा, गाड़ी घोड़ा मांगो, म्हारे पे गुंजाइश कोनी जी। एक बात बताऊं चौधरी, बड्डा बेटा ब्याह ने, जब भी हमने किमे डिमांड कोनी करी थी, बस बालक म्हारा पसंद है और आप किसी बात की चिंता ना करो। ठीक सै जी, मैं भी न्यू चाहूँ थी, सारे रिश्तेदार मिला, भाई कोई डिमांड नहीं हो। म्हारे जिसे मजबूरी जो समझे भाई बाप कोनी सिर पे, तो कोई बात नहीं जी। दिखा के पंडित ने और मैं बता दूंगी। बता दियो जी, हम भी बूझ लेंगे कोई पंडित जी ने। हाँ। शुभ साधन देख के और अपना फेरा ला। कोई बात ना जी, आप ना चिंता ना करो किसी बात की भी। अर चौधरण, हम हां तेरे साथी, बाप यो रहा इसका, क्यां ने खाए आप? अर आपका पेट का पाणी हाल गया तो फिर म्हारा के बनेगा? नू बताओ। सही बात है। किम्मे नहीं, हम तो म्हारे पांच कपड़े भी आप पहरा के ले जावांगे जी। ना जी। हाँ, सारी बात की मौज है। क्यों, बेटा नौकरी लाग रहा है, इनकी पिलसण आवे है, बुढ़ापा, मन्ने चाहिए के आच्छे किल्ले हैं। ठीक है जी। किम्मे कोन चाहिए जी। ठीक है जी। घलवा दी बेटा रोटी? ना, ना। अच्छा जी, राम राम। अच्छा जी, राम। अच्छा बेटी। आप ही लिया करती मैं, और ठंडी हो जाए। पूरा खुआ दिए, बड़ा बड़ा चूरमा। हाँ। माँ, देखे छोरी? देख है, किसी कोन लागी मन्ने तो। किसी कोन लागी? किसी बात करण लाग रही है? छोरी, छोरी की के देख सै तो किमे सै उड़ै? फिर माँ, अपन घर थोड़ी देखना है, अपन तो छोरी देखनी है, वो आओगी अपना घर में। बेटी, छोरी तो आवेगी, तड़कै छोरा नौकरी लाग रहा है, बड़े बड़े अफसर जाएंगे बारात में। अरे चुप हो जा। हाँ। जाएंगे बारात में, पांच आदमी कह के आई खुद, बोली हम लत्ते पहरे जावांगे। कहण का के सै, उड़ै तो कहणी पड़े है। बेटा, तेरे बरगी सुथरी सै और बढ़िया बालक सै, हमने किम्मे कोन लेना उनका धन तै। सुन गई मेरी बात? हमने छोरी देख ली, आड़ै बढ़िया संस्कारी बालक लाग्या, our new कहा है ना, भगवान संजोग मिलावै नै, उड़ै रिश्ता होया करै। या तो बेहूदी बात करे है। बस माँ, फिर बाबू नै पसंद है तो फिर सही है। बेटा, इसी बात होए तो कुलदीप ना हट जाए, सुथरी ना होए तो। हाँ, फिर रहना तो उसने उसका। अर म्हारा बेटा घणा ए कमावै, हम कमाण लाग रे, बेचारी वो के ले रही है। आग लगा दे इसी कमाई कै, के काम आई कमाई? उन्नै देख्या उनका ढूंढ, दरिया पै चादर भी कोनी, पाटी पड़ी, मूत सी की बांस आवै थी उनमें, जमा मैं रोटी, मैं साग किंडा रख्या। देख्या सा घरवासा, छोरा कहला इब नहीं जाऊंगी माले, पांच आदमी जांगे इब तो, बाद में तो जांगे दोस्त, चल तेरा सासरा देख के आवां। हैं? के जागा उड़ै? झोला धरण नै जगह कोनी उड़ै, कितने यार दोस्त बैठेंगे उसके? मैं मंजूर कोनी मेरा यो रिश्ता। पागल हो रही के? पागल तू हो गया, बांध के इतना बड़ा खंडवा। तो फिर? फिर के मिल्या उड़ै? चा की कोपली ताई कोनी मिली। माँ, न्यू क्यों कहण लाग रही है? उनने तो रोटियां ही पूछी थी। पूछी थी ना, फिर? घाल की तो कोनी दी। तो कब आए तो घाल की भी दे अगले, बेवकूफ हो रही है। रहण दे बस। तन्नै करणा कि नहीं करणा है, न्यू बता दे, नाश करेगी के? मैं मेरे बड़े छोरे के सासरे गई थी, बर्फी के बेरा के काट काट किधर रखा था, नू कोनी समझ में आई के चीज खाऊं। हाँ, तेरे तो मैं तो ऐसा रिश्ता करना चाहूँ मेरे छोरे का। और मेरा तो बड़ला तो नौकरी भी कोनी लगता, ये तो नौकरी करे। तेरा तो जीभ का आग लाग री खाण की, एक बार खा ली तो के बिजली पड़ जाएगी। जीभ का कोनी, मेरा बेटा अफसर वर्गा सै। तो माँ, जो कुछ खाना था, हम मंगवा ले, लड़ ले देंगे तो। बोल, बता। छोरी में गुण होने चाहिए, छोरी सुथरी थी ना बापू। एकले गुणां के बेटी मैं चाटूंगी। हम आए इब, ए 10-10 रुपये देण जोगे कोनी होए, कम तै कम म्हारे तै ना देओ, मेरे बेटा तै तो देओ, उनका जमाई था। हैं? के धोकूं इसे रिश्ते नै मैं? माँ, थम तो देखने गए थे ना, कौन सी गोद भर के आए हो? और बाद में रसमुना करते होंगे अगले, इब अगले भी तो बात करेंगे अपने परिवार में, भाई छोरा ऐसा है, भाई रिश्ते के बारे में बात करेंगे। हम गोद भर के आओ, जब कर देंगे अगले लेना देना। ए, ठीक सै बेटी, तू भी तेरे ससुराल की पढ़ाई पढ़ रही सै। ए माँ। हाँ। हरियाणा छो में ना रह्या करे एक तो। तेरे पसंद सै? हाँ, मेरे पसंद है भाभी। वो धोला मुँह वाली बहू, बहू पसंद होगी, बाकी रे, बाकी बता। आए माँ, बहू नहीं देखेंगे अड़ा, बहू देख कितनी सुथरी आई जो। उनके घर में कौन जाई देखेगा? बता, उल्टी बात करनी है, हमेशा लालच में डूब रही है। ठीक सै तो, बाटे देखिए, मेरी दुरानी मेरी तीळ ले आओगी, रहने दे। तीळ की जरूरत कोना, दुरानी सही आ जाइयो बस। उस तै उरे तो परानी पड़ेगी। अरे तन्ने तो ज्ञान सै कोनी, बहू तै सीख ले किमे, दिमाग में को बिठा ले। सीख लिया, मैं तो राजी कोनी, आगे तू जाणे और तेरा काम जाणे। चल। ये नरभाग तो नाक मारया करे बेटा, मन्ने बेरा है, इसका आदत ही खराब थी इसकी। कोई बात नहीं, हैं? समझ जाएगी माँ, ये छो में हो रही है, एक बड़ी बार बात करोगे तो चिढ़ जाएगी। ना समझाई तो कुलदीप समझा ले, मन्ने ना बेरा बेबे। तो हमने घर परिवार सब बढ़िया लगे। बढ़िया लगे बेटा, घर तो हमने के लेना, नू बता देना। कुलदीप राजी है ना? वो ना राजी होए ना तो फट नहीं बोल दे, बाबू मेरे पसंद कोनी। बस तो बाबू। बस। वो राजी है ना, तो फिर माँ ने बोलने दे मुझे। माँ भाभी, जो देख के आए ना, बहुत सुथरी है वो। हैं? ये तो रुक्का रोला पाटा गाम में ना, कुलदीप की बहू देख कितनी सुथरी आई। और बेटा, धन तो नु कहा रे, देव तो अपनी बेटी ने देंगे, हमने थोड़ी देंगे कोई। बापू तो अपना आप लिया होगा, यो बतेरे कमावा है। बस बालक, बालक चलता साथ में सुथरा लागे, देखे तो आदमी, हाँ भाई, जोड़ी जा सै, हैं? ना तो मैंने घणी देख ली, खिचड़ी सी, खिचड़ी सी ओडड़, कोनी ब्याह छोरी एक नंबर की लागी, मैं तो रिश्ता करूंगा, या भोंकी जागी। हाँ। भाभी, उरे क्यां तै बैठी है? बस मैं बैठ गई थी प्रीति। तू तो घणी राजी हो रही है, तू चाहे है कि कुलदीप का रिश्ता हो जा? चाहती तो कोना, पर के करूँ इब, जोर भी तो ना चालता। अरे उन तो दिखा दूँ के अक मैं राजी ना हो रही, बता दूँ के सब ने, अगर इसका रिश्ता ना होने देती मैं। क्या था, जब तो घणी खुश खुश दिखे थी। ठीक है बाबू, बाबू के हाँ मां हाँ मिलाओ थी। फिर ये तो हाँ मां राखनी पड़े है ना, उन तो दिखाना तो पड़े है ना कि मैं राजी हूँ, खुश हूँ, इसका ब्याह हो जा किते। इब यो मानता ही कोना, तो कोई बात कोनी, कर लेने दे ब्याह इसने, इसके भी रंग चा पूरे हो जाएंगे, इसने भी बेरा लाग जा, बहू या चीज होवे है, आगे आगे देख लेंगे क्यूकर रखेगा उसने। सही कहा भाभी तू भी। इब मैं जबरदस्ती कर लूँ, ठीक है, फिर गलती मेरी आ जा ना, माँ बाबू ने भी तो नू लागना चाहिए। बहू म्हारी बात एक बार कोशिश तो करनी थी भाभी आपने, के मेरा भाई मान ही जा रहा। कोशिश मैंने बतेरी कर ली थी, कोनी मानता प्रीति यो, ठीक है, यो मानेगा ना, जिस तरह ही मानेगा, ये मन्ने बेरा है कि मन्ने के करना है। ठीक है कि मन्ने तो बता दे। इबे कुछ ना बताती मैं, बस तू देखती जा कि उसने क्यूकर रखेगा। अच्छा। वो कहा ना कि सांप भी मर जा और लाठी भी ना टूटे। अच्छा। वही काम करना चाहिए ना। ठीक तो है बस मैं घर के ही नजरा में अच्छी भी तो बनूं ना। सही बात है, वैसे आप हो भी अच्छी। वो तो तेरे खातर होना ना, क्योंकि तू मेरी हर बात मानना है, ननद कम मेरी दोस्त ज्यादा है, ठीक है? या तो है ही भाभी। और कुछ माँ बाबू कहवे थे के? ना, माँ तो अपने फेवर में, आपने बेरा है। माँ भी मेरे ते छो मारी है कि तू भी नू ही बोलण लाग रही है। तो माँ ने बेरा कोनी ने, बेरा तो सिर्फ मन्ने मन्ने है। बाबू घणा राजी हो रहा किमे, लाडली बहू जो आओगी। पसंद करके आया है ना फिर? बाबू ने बड़ी पसंद है वा छिपकली सी। कोई बात कोनी, तेरे ते कुछ कहवे थी के? मेरे ते तो है तो ठीक है, लेकिन मेरे गेल ना बोली बस। मतलब तन्ने लागे है कि इनकी जोड़ी मिल जाओगी, अक भाई ये दोनों खुश रहेंगे, देख के लागता हो? बेरा ना, वा तो मने मन में घणी खुश हो रही थी। खुश क्यों ना होवे, नौकरी आला बटेऊ ठहरा ना जो। बैठी राज करेगी वा। पर वो बहम है पर उसका, अक वा राज करेगी अड़े, राज ना करण दूं। घर में दम तो कोन्या उनके। वो तो बाबू बतावे था, अक घर परिवार तो इसा ही है, पर छोरी सुथरी है। हाँ, ठीक है थी, पर आप तै कम, आप उस तै घणे सुथरे हो। चल ठीक सै फिर। चलो आ जाओ, नीचे चलांगे। बस मैं ऊपर आ गई थी, थोड़ा जी खराब हो गया था, तो मैं थोड़ी देर ऊपर बैठ हूँ। किमे ल्याऊँ थारी खातर? ना, कुछ ना ल्याणा। माँ। हाँ। मैं न्यू कहूँ थी, ब्याह के किमे रीति रिवाज किमे सुण करे कोन थामने तो? छापे छुपे भी लवाया करें, देवी देवता की धोक भी लगवाया करें, कांगणा किमे ना करवाया। तो क्यों थाप्या खातर तू सुक्की जा सै? हो रे सै रीति रिवाज बड़े, तेरी माँ ने उरा डाला बांध के दिया ब्याह का के मैं रीति रिवाज कर दूं। रहन दे बस। के मतलब माँ? हाँ, हो गए तो सारे रीति रिवाज हो गए। तो यो के मतलब होया, तेरी माँ ने के दिया के ना? के मन में थारे? ठीक सै, मेरे मन में के सै, कर दिया जो मन्ने करना था, काम कर ले अपना। माँ। या समझाओगी थापे लगवाने रो। मन्ने तो बस बूझी है थारे तै कि भाई करया करें सब, हर घर के रिवाज होया करे, ये तो फिर थमने क्यों ना करे? इसमें मेरी माँ ने बीच में क्यों लेके आओ थम? ठीक सै, बस मैं कह दिया ना एक बार, समझण की कोशिश कर और अपना काम कर। के समझूं माँ, थम तो नू समझाना चाहो अक मेरी माँ ने धन ना दिया, वा गलती कर दी। कद कहूँ मैं धन की है? तो और या के बात थी, तेरी माँ ने डाले भर भर दिए हैं, नू दिया है। हाँ, तो उनते लाग्या करे थापे, वो डाला धरया करे थाप्या का आगे, आंदे, और उनते धोक लाग्या करे, क्यां की धोक मराऊं? तो माँ, या बात तो कह भी सको थे मेरी माँ ते थम। अच्छा, एक एक बात बता के आऊंगी तेरी माँ ने, सारा बेरा है। वो 60 साल की हो रही, उसने बेरा कोनी। माँ। वो ब्याही ना आई थी। ब्याही आई थी, पर वा एकली लुगाई है, के के चीज संभाले, नू बताओ। उसने तो सब किमे दूसरा का भरोसा छोड़ रखा था, पर मैं मेरी माँ तै बात करूंगी, इब भेज देगी। ठीक सै, अपना काम कर ले, जाके ना कपड़े पड़े नहान घर में धो ले, जा। समझावेगी या रीति रिवाज मनाई। माँ तो फोन करन दे, माँ की गलती है या। हेलो। हाँ बेटा। ठीक सो माँ? ठीक सूं बेटा, तू ठीक सै? ठीक सूं। एक बात बताओ, वो डाला बेटी के गैल गाड़ी में भेज्या करै, वो गाम में बांट्या करै, जो तन्ने उड़ै धर लिया माँ? मन्ने धर लिया? उन धरया कोन तेरे काका छोरे ने? माँ, काका आला छोरा, तू किसी बात करण लाग रही है? तन्ने ध्यान रखना चाहिए माँ इन चीजां का। उसने के बेरा बालक ने? बेटी। तेरे में होनी चाहिए या समझ तो। सारा सामान कट्ठा धर रखा था। एक बात बता, उरे भी मेरे सूण ना होए, छापे भी ना मरवाए, मेरे सासू ने नू बोली डाला चाहिए, कित तै ल्याऊं बता? ठीक सै बेटी, भिजवा दूँ हूँ मैं। के सिर भिजवा देगी माँ इब? धन तो अगला ने मांग्या ही ना था माँ, पर कम से कम रीति रिवाज तो ढंग तै पुगा दे, तू इतना तो ध्यान रख सके थी। बेटी, तेरे जाए पाछे मन्ने तो होश ए कोन रह्या। रहन दे बस माँ, तन्ने सब किमे पड़ोसियां पे छोड़ दिया, रिश्तेदारां पे छोड़ दिया, तन्ने खुद कुछ नहीं करया। ठीक सै बेटा, मैं भिजवा दूंगी, तो क्यों गुस्सा हो रही है तू? पर रहन दो, भिजवाण की कोई जरूरत कोन्या। हो ली जो बात होनी थी वे तो। बेटी, गलती होगी मेरी, मन्ने कोन संभाल करी, मैं बस परेशान थी बेटी मैं। कोई ना, तो इब आगे और होंगी पांच सात छोरी तेरे, उनने ब्याह जद संभाल कर ली। ठीक सै माँ, धर दो। तुम तो खाओगी क्या? ना, बस खा लो तुम। फिर हम थोड़ी करो ना। कित बतला रही थी? कुछ ना, माँ का फोन था। माँ का फोन? रिंगटोन वाला? माँ का फोन, माँ का फोन। मन्ने करया था माँ के धोरै। किमे छो में बोल रही थी, के बात होगी? कुछ ना, वो माँ ने डाला ना भेजा, वो मिठाइयाँ का होया करे, विदाई पे दिया करे। बस उसे बात खातर। फिर उरे वो छापे आला काम भी ना करवाया। मन्ने माँ तै बूझ ली, तो माँ बोली, "तेरी माँ ने डाला भेज्या था के, जो उरे सूण होंगे।" तो डाला में के जाया जावै है, मिठाई तो आंदी होगी। वो कमरे में भरी पड़ी है, लाडू, गुलाब जामुन, बेरा ना के के है, बालूशाही, ले लियो उसमें तै। सै सब किमे, पर डाला तो छोरी के घर तै आया करे, न्यू थोड़ी। लिख के आया करे उन पर नाम नूम किमे। ओहो, अपनी अलग सोच है, अपने बड्डे की अलग है, लेकिन इसमें माँ की कोई गलती कोनी, मेरी माँ की गलती है। उसने शुरू तै कदे जिम्मेदारी ना संभाली, शुरू तै मैं दूसरां का भरोसा राखी। भी जा, छोटी मोटी बात हो जा रे, कोई बड़ी बात थोड़ी है। उसने याद के रहे तो फिर, याद भी कुछ ना रहंदा। सारे ब्याह की जिम्मेदारी ताई अर नै मामी अर नै ओटी है, वे क्यों देखेंगी फिर छोटी छोटी चीज? सुणनी तो मन्ने पड़ी है। इतनी बड़ी बात कोनी। थमने ही लागे बड़ी बात कोनी। छोड़ सारी बातां ना। थोड़े और पहर ल्या, नई नवेली दुल्हन हो। ताई अर काकी अर दो दो जोड़ी करके बैठ गई पहर के ना। पहरा था, देखियो फुणसी सारा हाथ का। ये भी दिक्कत है। मैं क्या करूँ तो, जब म्हारी माँ ने कढ़वा दी, फिर ये दो दो ही पहरा दी। तो टूम टाम पहर लिया कोई। कोना मेरा। सोने वाली। बस। बस, बस। एक दिन तो पहरी थी, फिर माँ न्यू बोली, "खो देगी किते।" नई बहू भी ढल रहा है भी करे। तो माँ ने कोनी पहरण दी, फिर माँ न्यू बोली, "खो देगी, रहने दे, कोई जरूरत कोना, जा मने।" खोए दे, मैं बालक सूं मैं, अरे खो खो खेलूंगी। ये भी इतनी जबान थोड़ी लड़ाऊं। मैं कह दूंगा माँ तै। ना, रहण दियो, थम ना कहियो, सो जाओ। सो जाओ। रोटी खा ली? हाँ, खा ली। दूध दाध? ले लिया। बेबे, मैं न्यू कहूँ थी, वो सब्जी तो मैंने बना दी और रोटी भी सेक दी है, थम घाल के दे दो बस माँ बाबू तै। मैं एक बार थारे देवर के कपड़े धो दूँ, बहुत घणे कपड़े धरे हैं उनके। अच्छा, तू मेरे पर हुक्म चलाओगी के? इब तू बताओगी वो काम मैं करूंगी के? बड्डी तू है कि मैं हूँ? बड्डे तो आप ही हो, मैं तो फिर मन्ने बेरा के काम करना हो है, तेरे तो पहली आ रही हूँ इस घर में, चौधरण बनने की जरूरत ना है घणी। हाँ, पर मैं सोची कदे आपने ना बेरा होगी, मैंने रोटी सब्जी बना दी। काल कह रही, इतना सारा बेरा है, के काम करना, कोड बर रोटी बनेगी, कोड बर कपड़े धोवेंगे, कोड बर प्रेस होगी, ये काम मन्ने कर रखे हैं और मन्ने अच्छी तरह बेरा, सिखाने की जरूरत ना है। बेरा है, लेकिन पहले तो सारा काम आप एकले करया करते, तो आपने बेरा रहा करता। तो कोई बात कोनी, तेरे हिस्से का काम अपना आप कर लिया कर, मेरे ऊपर हुक्म चलाने की कोई जरूरत ना। आज तो कह दी, मेरे तो काम किया है ना, कह नहीं देगी, नहीं इसका जिभ ना काट के हलक में दे दूंगी उल्टी है। मन्ने कौन सा काम कह दिया आप? कहण लाग रही रे, अगर रोटी घाल के दे दे, जो मैं कहूंगी ना इस घर में वो काम होगा, ना कि तू कहोगी वो होगा। कोई बात ना, मैं तो आप जो कहोगे वो ही काम कर लूंगी। बस मन्ने तो इब सिर्फ नू कही थी कि घाम घणा हो जाएगा, फिर मन्ने कपड़े धोने हैं, ज्यां तै रोटियां की कह दी, गलती हो गया, आगे ना कहूँ। हाँ, तो यार दोबारा गलती मत कर दिए, या गलती ना तेरा भारी पड़ जाएगी, ठीक है? अपनी हद में रह। कदे तू नू देखे कि मैं इस घर में ब्याह के आ गई और अपना चौधरपना फैलाऊं अड़े। ना, मन्ने कोई चौधर ना करनी, और कहूँ तो मैं घाल दूंगी माँ। हाँ, तो घाल दे, कवा ना, घाल दे। जो काम करना ना अपना फटाफट भाज भाज के कर लिया कर, मेरे तो उड़ान की जरूरत ना है। ठीक है जी। जी, या बताओगी मन्ने के काम करना है, भाज भाज के करे। हुक्म चला, सासू बनने की जरूरत ना है। माँ, देख दिन सिर में खा जावे। डेर ली, डेरे हो रहे होंगे तेरे। आहो रे डेरे। नहाओ ने टेम पे, सिर ने धोवे ने। डेली नहाऊं हूँ। आओ सुगली। नहाण तै के हो है? आधा शैम्पू तो सिर में पड़्या रहे है, दो दो पैकेट खराब कर दे सै। अरे शैम्पू नहीं, फिर तू धो दिया करे। अरे वो डीडीटी है ना, वो राख में मिला के वो घाल दी इसके टाइम। घाल दिए। हाँ, जब मरेंगे डेरे। निगोली ल्या दे रे। के बात चल रही है? खा जाओ थी, मैं न्यू बोली माँ मेरा सिर देखिए, न्यू कह डेरे पड़ रहे हैं तेरे तो। कोई ना, वो नींद बोली लिया किधर रखी मैं नीम की, वो पीस के घाल दूंगी, तड़का खाज कोनी आ। दाऊ शैम्पू साबुन लाए धो लिया रे ना, ने मुल्तानी लगा लिया रे डेर ली। हम भी। हम भी। ठीक है, छोरा कल थोड़ी देर देखिए, के बना रखे, बड़ा का यो। माँ, वो नू बूझू था वो, टूम किधर वाली प्रिया बता? क्या करेगी वा टूमा का? बोली खो जाएगी, खो जाना ना, कबड्डी खेल रहा है, पड़ जाएगी तो। टूम तो कबड्डी। बड़ली बहू की भी धर राखी है भाई। बाबू, बात भी तो वहाँ। यार, नई बहू से, कोई देखना, मुंह दिखाई करे, के देखे? तो नई बहू आके साड़ी पहर के बैठेगी, पहर रही है कि मंगलसूत्र काना में पहर रही। बस, हो गया है। और के तो? और तन्ने कोनी बेरा भाई। और जूस कटाई पीऊ टूमा का। चोरी होवा से, दर्जी ठा के मना डूंगा, इब कोनी खड़ा। ना चोरी होवा। तो के बात हो गई? बार त्योहार पे पहले कोई ब्याह वाना हो, कोई जब लग गया रे सुथरी। अरे बाबू, मैं नु सुन, नई नई बहू से, महीने, 2 महीने, 4 महीने पहर लेने दो, पाछो खुद ना पहरेगी। दे दे, तू क्यों कड़ा करवा रही है? बोले, मैं तो कहूँ सूं, अच्छा कौन लागे थोड़ा। तो तेरा आगे प्रिया ने कही होगी, तन्ने मारा। मेरा आगे ना कही, मन तो देख के हाथ सुन्ने पड़े, पाँव सुन्ने पड़े। हमने सुथरी लागे है ना, बस ठीक से। अरे दे दे, क्यों कड़ा करवा रही छोटी बात खातर? के दे दूं? दे दी जितनी पहरा करें। हाँ, कोई किते ब्याह हो, शादी हो, किते जाणा हो तो दे दूंगी। ठीक सै, रहण दो। मैं तो न्यू कहूँ था, इसका भी देख लियो कोई, इन्हें बिठा रखो अड़े। क्यों? ले। मैं तो ना करवाऊँ इब्बे ब्याह। तू अड़े के ब्रह्म कुमारी बनेगी? तेरा आगा का खास है ये। देखिए माँ। ठीक है कुलदीप। हाँ, वो तो है ठीक। भाई, दे दो छोरा काटो। तेरे ने काम तू देख ले भाई, मैं बात करा के दो तीन दिन, इन्हें चिंता थोड़ी लुगाई ने, हमने देखना है। हाँ, हाँ, करो ना। सुवासण हो अपना घर ते ना। बस, बस। समझा? इन्नू ना कही आगे पढ़ूंगी, आगे पढ़ी अपना आगे घर जाके। पढ़ा ले। आगे कोई को ना पढ़ावे, मैं तो हमने तेरी नौकरी कौन ले? भाई, इतना लग गया ना एडवोकेट, ना पढ़ावे। लागे तो अगला लागे, महाराज कमाई दे होगी तो। तो इब 18 की हो गई, 19वीं में लग गई सै। 18 साल की होया करे छोरी की उम्र। तो एक साल तो और हो जाण दे, इतना तैयारी तुरी करूंगी, इतना हो जाएगा एक साल। ओए, इतना छोरा छोरा देखा, टाइम लाग जा माँ। अरे लोग कहते हैं 20वां साल लागे, 20वीं में कौन ब्याह है, फिर 21 की हो जाएगी यार। मैं ना होता। माँ, देखिए। तेरा बाप का तो बेटी दिमाग सरक गया बुढ़ापा में, बेटे अर बहू दिखा इसने, इसने हम कोन दिखदे माँ बेटी। सब किमे दिखे मन्ने, सुन गई। अरे एक बात बताऊं, अपने छोटे छोटे ही ब्याह हो गया था, हैं? अर या होगी 18 की भी, बता। वो जमाना था। हैं, इब कौन सा हाँ, जमाना? इब जमाना कोनी, इब जब तक पैरां पर नहीं खड़ा हो जाए ना बालक, तो ब्याहना ही नहीं चाहिए। फिर सासू कहेगी, के लक्खण सै, के करणा आवे सै, इब ताई तो मैंने चूल्हा चौका इसते सिखाया है कोनी। सिखाओ क्यों ना फिर? पढ़ाई के साथ साथ वो भी सिखाना चाहिए तन्ने। पहले बड़ली, वो छोटली बहू आ गई थी, बड़ली आ गई। फिर? फिर के? काम ही नहीं करण दे बालक ने। तो रोटी पाणी वो बणा ले, म्हारा कच्ची नंबर आओगा। इन्हें एक तो सिलाई कढ़ाई, हैं, जो भी काम होगा ना, वो सारा सिखा दे। सुन गई? एक साल लगेगा सीखण में। एक साल लगेगा। कर लिया तोबर पर का मुंह, बैठ गई बांगा करके। ए, वो मैं स्कूल आ गई, मैं उड़ै जाऊं घेर में। माँ, उरा एक बार। मैं स्कूल आ गई। फिर बांध दियो, कित्ते कोन जावा। के बंद करके आ रही हूँ मैं। नू कहूँ थी, अके चार दिन कोनी होए इसने आई ने, या घणी नहीं बोलण लगी है। ए बेबे, मेरे तो पहले ही शक था इस बात का, अर मैं नाटी थी तेरे बाप ने कि यो रिश्ता म्हारा काम का कोनी, मैं कोनी करूँ ओड़े। फिर मानने भी। तो बाबू तो नू कहवा था ना कि शरीफ है, शरीफ है, दिखा दी ना इसने शरीफपणा। बड्डी या है कि मैं हूँ, मन्ने तो काम और उड़ान लगी है। अच्छा। और अक यो काम मैं करूँ इतने जीजी, रोटी घाल के दे दिए। नको या चौधर और किसे पर चलाइए, नको आड़े कोन चाले तेरी। चौधर चलाणे शुरू कर दी इसने। हाँ, फिर तू किस तै कम सै, क्यों डरया करे? मैं डरती कोना माँ, मैं बताऊँ हूँ। सुना दे रे। सुना दी मैंने तो, मैंने कौन सी घाट घाल दी? मेरा तो एक दिमाग में आवे। के? इन्हें टपका दे तो। टपका दे मतलब माँ? अच्छा तकड़ा घर में ब्याह करूंगी, अच्छा दल लियावेगा। देख ल्यो माँ, कदे इनके घर क्यां ने बेरा लाग जाए इसकी माँ ने। इसा काम कर द्यां, अक सांप भी मर जा अर लाठी भी ना टूटे। अर मेरे छोरे ने बढ़िया घर में ब्याहूंगी, अच्छा धन ल्याओगी, राची गाड़ी ल्याओगी गेल। अर देख राखी है मैंने एक रिश्ता, मेरा निगाह में सै, तैयार हूँ मैं करण में। ठीक है। ठीक सै माँ, वो भैंस बांध आओ ना किते बाहर। हाँ। फिर बतलावांगे। बूढ़ी क्यों इतना दिमाग चलाण लाग रही है? दूसरा ब्याह करण की नौबत ही ना ल्याण दूं। एक बार इस काटा ने हटा तो सही। के करां बेटा, उसकी लिखी है, इतने दिन की थी, के करां, मालिक की मर्जी। आखिरी का मुंह माथा तो दिखा देंदे मेरी बेटी का। के करां जी, दिन छिपा था, इतनी दूर तो आप कोन पहुंचण पावै। होया के, नू भी तो बता दो। तेरा ना मौसी, हमने तो यो कमरा खोल्या ना, मरी ए पाई है। सुत्ती पाण ने के सांप लड़ गया था उसका। बेरा ना मम्मी के बात हुई, मैं तो ड्यूटी पे था, घर ना आया, जब बेरा पाट्या मन्ने तो। माँ नू के बेरा कोनी बेटा, दौरा दारा पड़्या, के होया एकदम, हमने तो मरी पाई कमरे में। बेटा, कदे घर ने तो सिर भी कोन दुख्या, क्यां के दौरे आवें थे उसने। 22 साल की बेटी थी मेरी। या कोई बड़ी बात कोनी जी, एक सेती आवे नहीं तो किसी ने कहा क्या हुआ है, अगर अपन के बेरा तो वा मरेगी, बेरा हो तो हम ब्याह की कोन ल्यावां, मेरा बेटा का भी तो काले मसले गए, अगर दूसरा हो गया मेरा बेटा भी तो, हैं? बेरा तो ब्याह जाएगा, मेरी बेटी कित होगी, मैं क्यां के सहारे दिन काटूं इब। मानू जी, कित होगी, तुम्हारा भी तो जोर कोन चाल्या, हम भी के करां? चुप हो जाओ, भगवान का तो किसका जोर चल रहा है, जो होना था वो तो हो गया। हम के राजी थे, अक वा चली जावे। बेटी, एक बार मेरा पेटा तो भर दो, या कहता एक बार मेरा पेटा कोनी भरता। तो मौसी, पेटा तो म्हारा भी ना भर रहा कि के हो गया था तो उसका। अरे बेटा, मैंने तेरे सहारे दी थी वो छोरी। ना रो जी। तो मम्मी, बेरा थोड़ी पाटा है। इतने सांस निकले थे निजी की। भगवान साहब, वो अपना हाथ में किमे। डॉक्टर के कोनी लेगे के ताम उसने? डॉक्टर तो जब ले जावां ना, जब बीमार हो किमे बेरा हो। डॉक्टर ले गए जब तो खत्म थी। के करां जी, चौधरण, म्हारा तो घर उजड़ गया जमा। के करां? घर थारा नहीं, घर तो मेरा उजड़ गया। अरे मेरा जचा कोनी, तमने किमे न किमे करया है, मेरी बेटी के न्यू मरण आला में कोनी थी। किसी बोली बात करो जी, कौन के करा था उसका, न्यू बताओ। मौसी, तम इसी बात करण लाग रहे। हमने भी तो अच्छी लागत थी, दुख तो हमने भी होया है। ब्याली आई उसे दिन, उसने तो खूसण लाग गए थे कि डाला कोनी लाए, मन्ने बेरा था, मेरी बेटी मैंने फोन करके बताया करदी। किसी बात करो तो। ये तो जी कितनी बात बना ल्यो, कोई फायदा तो सै कोनी, हमने तो किमे कहा नहीं उसको। बैठा कुलदीप? हाँ भाभी। किसी टेंशन में बैठा है? ये टेंशन करया तो क्या हुआ है? के करां तो भाभी, टेंशन टेंशन रह गई जिंदगी में, रह गया के? तो या तो रहेगी टेंशन। वही बात है, अपना शरीर खराब करना है, आनी जानी कुछ है ना, तो कोई फायदा कोनी उसने याद करके ना। इब याद करे जावांगे कि वा उल्टी आ जाएगी। भूली भी तो ना जांदी भाभी, के करां? भूलनी तो पड़ेगी, आज नहीं तो कल। जिंदगी में हमेशा आदमी ने आगे बढ़ना चाहिए। जो किस्मत में लिखा गया, वो तो मिटे कोना ना। या तो सही भाभी। तो मैं तेरे ते एक बात करना चाहूँ थी। हाँ, बताओ भाभी। वो न्यू कहूँ थी कि जिस तरह वाई बात है, मैं हूँ उस तरह तू हो गया। मतलब? मतलब ही वाई बात है, दो जबर का थप्पा तो लाग ही गया कि आपां नू नहीं करना चाहिए कि ये सब छोड़ के ना जिंदगी की नई शुरुआत कर लें आपां दोनों। किसी बात करे भाभी? किसी बात की, सही बात करण लाग रही हूँ। देख, पहली तो मैं भी ना मानी थी, मैं भी पीछे हट गई थी। तो मैं नू चाहूँ कि यो घर बसा बसाया रह जा। भाभी देख, मेरे पहले भी इसे विचार थे तेरे खातर, आज भी उसे है, ठीक है? तो मैं भी तो ना चाहती ना, फिर भी मैं नू सोचण लाग रही हूँ कि इस घर की इज्जत बची बचाई रह जाएगी। भाभी। इब नू तो सै कोन्या कि तेरा दूसरी जगह रिश्ता हो जाएगा, क्योंकि दो जबर का थप्पा लाग रहा तेरा। तो सोच समझ के करेंगे ना जो भी रिश्ता करेगा। भाभी, कोई बात कोनी, मन्ने कोनी कराना ब्याह ब्यूह। तो मन्ने तो करना है, मैं कहण लाग रही। पहली तो मैं भी नू कहा करदी, कोई बात कोनी, अगर मैं तेरा माँ समान हूँ। ये मैं ही सोचण लाग रही हूँ, मैं ही आगे बढ़ण लाग रही हूँ, तो तू क्यों ना तो भाभी, तेरा ब्याह करवा देंगे हम। मन्ने और किते ना करवाना ना, मन्ने तो इसे घर में रहना है। कोन्या बना बात भाभी यार तो, क्योंकि मैं देख उस चीज़ ने नहीं समझ पा रहा हूँ, ना मेरे पे वो चीज़ हो। मैं तन्ने भाभी समझूँ, माँ बराबर है तू मेरे, बस ज़्यादा ना कहो मेरे पे, इसे में समझ जा बस। देख लिए, एक दो दिन का टाइम ले ले अगर ना, ले लिया भाभी टाइम, बस मेरा यो आखिरी जवाब है। आज तक मेरे ते इस बारे में कोई बात भी ना करी। चल ठीक है, तेरी जिंदगी है, मैं के कह सकूँ? जो मेरे मन में बात आई, मैं तो वो कहण लाग रही हूँ। ठीक सै भाभी। क्यों डेली फोन करा करे बार बार में? तो मैं नहीं करूँगा तो कौन करेगा? तू ना तो फोन का रिप्लाई देवे, ना तू मैसेज का रिप्लाई दे रहा है, चक्कर के है यो? तन्ने बेरा कोनी मेरे घर में के चल रहा है? तेरे घर में चाहे किमे चाल रहो, मन्ने इस चीज का कोई मतलब नहीं है। तन्ने बात आगे बढ़ानी है कि नहीं, पहले नू बता। बात तो बढ़ानी है, पर मैं किससे बात करूं? मन्ने डर लागे मेरे घर क्यां तै। जे तू आज डरेगी फिर तो नू काल भी डरेगी, नू तो बात कोनी बने भाई। देख तेरी तै घर का तो बना, ठीक है, कि मैं इससे प्यार करूँ हूँ। जब भाई ने अर बाबू ने बेरा पाट गया ना, तो मन्ने जिंदी ने काढ देंगे। आज नहीं तो काल भी बेरा पाटेगा तो बता। एक काम हो सके है। के? मैं माँ तै बात करके देखूंगी, वा फिर मेरी मान जाएगी। के लागत तन्ने कितनी मान जाएगी? के बेरा वा भी पलट जाए? बेरा नहीं, मन्ने डर बहुत लागे है। डरण का काम कोनी चाले। तो के करूँ, इब नू बता दे। कोई भी सोल्यूशन निकाल इसका, लेकिन मना माँ बाबू ने, ठीक है? जितना जल्दी हो सके उतना जल्दी। फिर काल नू ना कह दे, भाई देख तू मेरी बात कोनी माना जरा। ठीक है, मैं माँ तै बात करूंगी ब्याह की, और तू टेंशन ना लेवे, जल्दी ब्याह करांगे। ठीक सै, माँ गेल बात करके देख लिए, ठीक है, और मना लिए। कल नू ना कह दिए कि मेरा किते और ब्याह हो गया। ना ना, मैं मना लूंगी घर क्यां तै। चल ठीक है, बाहर लग रही है तो चल जा घर ने। ठीक। ठीक। किते हो बोलण लाग जा, ये बता के कह। माँ, मैं न्यू कहूँ थी, मैं कॉलेज में एक लड़का तै प्यार करूँ और उसे तै ब्याह करूँगी। प्यार करे है और ब्याह करेगी? बावली हो रही है, तेरा दिमाग चल गया के? जाणै कोनी तेरा बाप ने अर कुलदीप ने? नाड़ काट के ना टोटे टोटे कर देंगे। मेरे बाबू ने और भाई ने तो आप मनाओगे, मैं ना मनाऊं? मैं क्या खातर मनाऊंगी, पागल हूँ मैं? तू पागल कोन्या माँ, स्याणी है। जब वे मन्ने काट के दाब सके हैं, तो थारली बात बताऊंगी तो थारा के होगा? हमने क्या कर दिया ऐसा? माँ भूल गई, जब मैं भाई ने बताऊंगी ना कि भाभी मरी कोन्या थी। माँ, इसे कमरे में लाग रही सफाई करण में, मौका पड़्या है और घर में भी कोई कोन्या, कर दे ना काम इसका। ठीक है, दोनों करांगे, चल। चल। माँ। ना माँ, कर दे ना काम इसका। माँ। चुप हो जा, बोलो ना। चुप, सांस ना काढ दी किसे का भी आगे। न्यू सोच ले मन्ने किम्मे नहीं देख्या। ना तो इसका हल करया ना, वो तेरे होंदे आनी वार नहीं लगेगी। माँ, यो के कर दिया थमने? चुप हो जा ना, बोलना जरूरी के? चुन्नी काढ दे यार। चुन्नी काढ लिया। काढ ले, काढ ले, काढ ले। साबुत नहीं छोड़ना। बस, कपास घाल थी। एक बार देख तो ले माँ। उठ गया हुआ हमने धीरे से। हट जा। पड़ गया काम। चाल। भाई। माँ, हाँ। के कहण लाग रही है? भाई। हैं? गलती होगी मेरे पर, ठीक करवाइए। गलती होगी? अब हाँ। तन्ने मेरे तो बताई कोना। हैं? तन्ने एक बार भी जिक्र करया इस बात का? हैं? भाई। अगे भाई ना मारी है भाभी, तू उड़े बैठी थी ना, सांस भी नहीं पाड़ा तन्ने। भाई, इनने मेरे ते धमकी दे रखी थी, जब बता दी तो तन्ने मार के दाब देंगे। फिर आज किस तरह मुंह पाट गया तेरा, हैं? आज किस तरह बोली है? क्या बात होगी? क्यों मारा छोरी? क्या बात होगी बाबू? हैं? नाश कर दिया पूरा घर का। नाश कर दिया? समझा नहीं मैं। मरी कोनी तेरी बोड़िया। माँ ने सुनीता भाभी ने मिलके मारी है। हैं? ऐ के? दोनों बात करने लगे थे, मैं भीतर था। इन्हें थोड़ी बेरा था हूँ मैं। अरे निरभाग लुगाई। निरभाग नहीं बाबू। हैं? फोन कित मेरा? बेटा सुन, के कर रहा है? एक मिनट जा बाबू। अरे एक मिनट जा। के कर रहा भाई? एक मिनट जा बाबू ना। के कर फोन का बेटा? मैं बताऊं के कहूं, एक मिनट जा। ना बेटा। माँ, एक मिनट। बेटा, मेरा मरा मुंह देखेगा बेटा? एक मिनट माँ, बेटा, एक मिनट। मैं माफी मांगू। बाबू ना। मैं माफी मांगू बेटा। ना। ना बेटा। गलत करया माता ने। बेटा ना। भाई। रोक लो। हेलो। रोक लो इसने। तू नाश कर रहा है सारा घर का। भाई। Police station. बेटा। अरे नाथूवास कांड हो रहा है जी। बेटा, मैं तेरी काल को। हाँ जी। हाँ, वो है। ना जी, ना आइयो जी, किमे कोनी उरे। उनके ना आइयो जी। कातिल मिल गए जी। उजाड़ दिया। हाँ जी। तो किमे सोच लेती, तने कुछ नहीं सोची के? बेटा, मैं तेरी माँ हूँ बेटा, बचा ले। मैं के बचा लूं? तू मेरी माँ होंदी। मेरे को गलती होगी। उधर नहीं से करे तने। अरे अकेले जीत रहा वहाँ। तू मेरी माँ होंदी। बेटा, मैं तेरी माँ हूँ, बख्श दे मन्ने। माँ भी क्या है अपना अपना, तू माँ होंदी ना, ऐसा काम मैं ना करती। अपने बेटे की बहू ने मार दी, अपना छोरा घर उजाड़ती माँ तू। क्यों, क्या ही कमी थी माँ? बेटा, ये भी मान जा, टेम सही भी तेरे पास। मेरा लालच आ गया था। बेटा, बेटा, जुल्म तो तमने इसा कर रखे है, भगवान तारे कीड़े पड़ेंगे। कोई ना बाबू, एक जेल में जाएंगे दोनों। देवर, किसी बात करना लग रही हो, गलती माना, म्हारे पर बहुत बड़ी गलती। गलती थाने मानियो। बाबू कहो ना एक बार। ना। गलती होगी। न्यू कहा करे स्याणा आदमी, घरां ए थाणा होवे। आड़े चाहे मेरी खाल ना छोड़े बेटा हाडियां पे। तेरा बाबू और तू दोनों मारो, चाहे थाणा ना ले जाओ, ना ले जाओ। कुछ करना ना। बेटा, किमें कर ले सासू पागल। एक गलती तो भगवान की माफ कर दिया। बाबू। कोई बात नहीं। ना बाबू। अरे तन्ने जन्म देण आली है या। बेटा, मेरा घर तै काढ दे, चाहे मैं चली जाऊंगी किते। बाबू, वैसे जन्म देण आली हो, गलत करा है तो गलत भुगतना पड़ेगा। कुलदीप, हमने बेरा कि हमने गलत करा है, तो बेशक हमने घर तै काढ दो, पर थाना में ना भेजो। घर तै क्यों काढ दे? तेरी मर्जी भाई। क्या हुआ घर तै काढ्या था? बाबू, एक बार समझा दो। सुनो, स्याणा। पूरी जिंदगी जेल में कटेगी ना। ना बेटा। जब बेरा पाट्या रे किसी निर्दोष की जान लेने का क्या अंजाम? बेटा, तू मेरा दूध ना लजा, मैं तो तेरी माँ गलत लिकड़ आई। तन्ने तो माँ ही लजा दी, तू दूध ना लजावा। कोई बात नहीं बेटा। माँ गरीब बेटी बेचारी, उसका बाप नहीं सिर पे, उसके माँ रो रो के पागल होगी। हाँ। एक छोरी थी उसका, क्या लगेगी वह? जानू बेटा, मैं कोई मेरी बेटी ने मारा तन्ने बस इस लालच खातर, दहेज का लालच आ गया, उस खातर तन्ने मार दी। ए माँ, कितने भी जगह कोनी मिले तन्ने तो। माफ कर दे बेटा। भाई। माँ, इब के करा? मैं कोनी जाणा। पड़ी रहवांगे जेल में, और के करांगे? बेटी, मैं तो बसी जो बसी, मेरे गेल तू भी बस गई, मन्ने तेरी चिंता है। बेटी, मन्ने तो यो लालच था कि तकड़ा घर में ब्याह दूंगी, अच्छा धन ले आऊंगी, अमीर घर की बहू आऊंगी, मन्ने के न्यू मेरा तो न्यू हो जाएगा। तो माँ, अर तन्ने के लालच था? तो मन्ने भी तो यो लालच था कि या मर जाएगी ना, तो कुलदीप मेरे गेल्या ब्याह कर लेगा। तो इब इसने मेरे गेल्या ब्याह भी ना करया और आपां जेल में भी जावांगे। कोनी करा यो ब्याह, मुश्किल है। ये तो माँ, जेल में रोटी खाणी है बस जिंदगी भर, कोई ना करवा सकता आपां ने। इसका करया धरया यो सारा ही ना अपने। तू अपनी जुबान बंद ना रख सकती? मेरा के करया धरया है? थमने मैं नाटी कोन्या थी, के करण लाग रहे हो? अपनी खुशी खातर इन्ने म्हारा गला घोट दिया बेटी होके। बस माँ। न्यू कह्या करे, माँ तो बेटी की बात रख्या करे, बेटी माँ की रीस ने देख ले। तो माँ, थमने भी तो थारी खुशी खातर किसी का गला घोट्या होगा। ठीक सै, मेरी आंख्यां आगे तै दूर हो ले।